तो संगवारी हो, पिक्चर के हीरोइन अभी आत हवय, देख सकत हो, सोनाली जी पहुंच गए हवय। आप सभी जनता फिल्म को देखने आए, जो फिल्म का नाम है अभी छत्तीसगढ़ी फिल्म है दुल्हन वही जो पिया मन भाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़, सबो संगवारी मन ला राम राम। तो संगवारी हो, अभी हमन पहुंचे हन प्रभात टाकीज, जिहां सब कलाकार मन आने वाले हैं दुल्हन उही जो पिया मन भाए के। तो अभी मैडम जी जस्ट पहुंचने वाले हैं, ओकर बाद सबो हीरो हीरोइन मन आने वाला है। तो चला आप मन ला मिलाबो, ए पिक्चर के का एक्सपीरियंस है, बातचीत करबो, काफी कुछ जानकारी मिलही पिक्चर के। तो वीडियो बने रहा संगवारी हो। तो संगवारी हो, पिक्चर के हीरोइन अभी आत हवय, देख सकत हो, सोनाली जी पहुंच गए हवय। एंट्री हो गया मैडम के, तो तो संगवारी हो, हमर पिक्चर के हीरो आ चुके हैं, देख सकत हवा। मन खुशी पहुंच चुके हैं अपन मैडम। प्रभात टाकीज में जेकर अगोरा रहे संदेश। फोटोशूट भी होवत हे। आप सभी जनता फिल्म को देखने आए, जो फिल्म का नाम है अभी छत्तीसगढ़ी फिल्म है दुल्हन वही जो पिया मन भाए। जरूर देखो संगवारी हो। जय जोहार। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जैसे कि पहुंच गए मन कुरैशी, अभी थिएटर जस्ट पहुंचे प्रभात थिएटर में, और अभी आज है संडे और देख सकत हो संगवारी हो, पिक्चर के सब स्टार कास्ट मन धीरे धीरे पहुंचत हवय। तो संगवारी हो, देखत देखत पिक्चर के हीरो हीरोइन पूरा पहुंच चुके हैं थिएटर, और ये रही सोनाली जी और मन कुरैशी, जिनके पिक्चर लगे हैं अभी। और बना, शक्तिमान बना, मैं सब बने बर तैयार हूँ। Thank you. बहुत बहुत धन्यवाद आप सब मन के, बहुत बहुत धन्यवाद भाई आप मन, काबर कि आप मन जितना ही पोर्टल चलात हो, पहली ये ट्रेंड नहीं रहिस हे कि हमर मन के बात मन वहां तक के लोगन मन तक जाए। आप मन के माध्यम से हमर बात, हमर विचार, हमन जो करत हन, हमन जो करने वाला हन, वो सब चीज आज पब्लिक मन देखथे, तो हमन ला भी देख के कि हमर बात कम से कम वेस्ट नहीं होथे। तो आप तमाम जितना भी पोर्टल चलाने वाला, आप सब मन के भी बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार आप। तो संगवारी हो, सब्बो कलाकार मन के मिले हन, बातचीत करेन, इंटरव्यू ले हन। तो इंटरव्यू वीडियो मन ला अलग से देखे मिलही चैनल में, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो कर लेहू। तो चलो संगवारी हो, वीडियो ला यहीं पर खत्म करथन। I hope ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर दो, चैनल पर नया, चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन बटन ला प्रेस कर दा। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय हिंद, जय छत्तीसगढ़।